मारो कटेवाळो खाळे। औ वात तारे कन लेस रे बाप ही तो खांदे। याडी मोटो किदी दूध परान रे। ए भूल मत बेटा होटो फरताणी देख। वात तारे ध्याने माई आये दनी लेखे। कोनी मळेवाळी होटो फरन रे बाप ही तो खांदे पवटा। याडी किदी, याडी दिदी मोटो दूध परान रे बाप ही तो खांदे पवटा। ए सारो दन याडी जाव तावडे म जन। ओरो ध्यान र बेटा तारे पर भेन। हाऊ उपकार करलेस भेन रे। बाप ही तो खांदे पवटा। याडी मोटो किदी दूध परान रे। बाप ही तो खांदे पवटा। हाव, याडी, गावडी। गाय my अन धरती तीन याडी छ रे, तीन याडी। हाव। ये पिकान खारे जको याडी छ। शाबास। एक मासी, हाव, रानेम गावडी चरी रानेम। हाव। तमार कन असो कुणसो मोबाईल हेतो? हाव। हमनेन जन घर तरस भूक लागी मासी। हाव। हमनेन जन घर भूक लागी बारक्या डालेम राजन। हाव। तमनेन वत फोन जाव जो म्या याडी, तमनेन वत तमार पाना दाडगो, जन तमनेन कळो की मार बाळेन घर भूक लागीच रे। हा। जू गावडी रानेम कळपेम चरी ते गावडी। हा। गावडी कळपेम चरी। हा। गावडीन वत पाना आवगो गावडीन रानेम। जन गावडीन वाटो हो मार लवारा घर रेगोच। हा। मार लवारान भूक लागीच काय को? हा। मन होटो जाणू लागच। होटो जाणू लागच कारण गावडी लवारा सारू होटो चली आव राने माईती। हा। वाटेन आतू आतू एक वाटेन वाघ मळगो, वाघ आडगो। हा। वाघ केलागो हो काय शिकार आवगी चंद्रावा ब। हा। ऊ केर सारू आयती? ओर बेटा सारू। हा। ओर बेटा सारू आयती। जर वाघ केला काय मन शिकार आवगी चा भाई। जर वाघ आंगे आडो आवगो, हो, हो, थांब, थांब, कत जारीची? ए वाघ भिया। भिया कुचू केला सांभळ रे काई। हा। मन आवडी बार जाय द। हा। मार बाळ घर बेटा मारो भूको छ रे। हा। वन पराया तर तोन जबान देरी छू। वा। तोन वचन दूचू। हा। तोन वचन देरी छू की मार बेटा पराया द म होटो आऊचू, होटो। हा। अतरी वातेन सांभळ वाघानी छोड दिनो गावडीन। हा। चलेगी गावडी घर। वा। गावडी घर जार बादेर माई। हा। पण गावडी आकी माईती पट, पट, पट बुंदे पडी रे। कशेरी पडरी? गावडी आकी माईती आसुरी धारे पडरी। हा। जन केरडा लवारा के लाग्या। हा। या तू का रोरीची हाई का मन अंगाडी? हा वे। म प्यालो छेनी। हा। मन भूक लागी चाय मर जाय द। हा। पण तू का रोरी जको का, का रोरी जको? केरडा पियेनी पियेनी जन गावडी के लाग रे बेटा। म वाटेन आरी ती, जेन आपण खावणो छ, वो वाघेर गाठ पडगी ती। हा। वाघेन म वचन दियाई छू, हा वे, की मार बेटान मन पराया द, हा, होटो आऊचू मन खायस मन। खायस। हाई वचन दियाई छू वाघ केलागो या, म बादेम पिऊ। हा। म बादेम पिऊ चाल आंगड्या वाघे कन। हा। वाघेर जबडा मन घाल देस। हा वे। आज एक टाइम पीन मारो भाग्याळा कोनी या। हा। मन आत्यांग जिंदगी तार सोबत बकळ कटायरच। हा वे, हा। मन मोटो हेरच। हा। मार एक टाइम भागेनी या। हा। म होटो वाघे कन लेगी। हा। वाघेन केला वाघ। हा। मार याडीन खाय राजू मन खाला रे। हा। जन याडी कळजो बोलतो कस कळजो मरण। हा। जू याडीर उपकार फेडे तो कधी आई याडीर उपकार फिटोच। करताना ये जागे रोडे पान बेटोच रे। करण केरो छू याडीन देव मान रे बापेन देव मान। याडी मोटो किदी दूध परान रे। बाप ही तो खांदे पवटा। याडी मोटो किदी दूध परान रे। बाप ही तो खांदे पवटा। ए याडी बाप छेनी घरेर माई कासी। जन भिया तारी तुटचनी फासी। पच वनु पर रे देस ध्यान रे। बाप ही तो खांदे पवटा। याडी क्यों लोगी परान रे। बाप ही तो खांदे पवटा। ए याडी बापेरी जो ज्ञानी सेवा रे करच। ओरे लार देव याचो भोलो रे फरच। पच ओरे उपरे जानी ध्यान रे। बाप ही तो खांदे पवटा। वा भाई, याडी मोटो किदी दूध परान रे। बाप ही तो खांदे पवटा। हा, म काई केरो छू, जो याडी बापेरी सेवा करच रे, देव ओर लार फरच, देव ओर लार। याडी बाप तार मारी फाशी। पछ ओरे ऊपर जानी ध्यान रे। याडी मोटो किदी दूध परान रे। जीवतापण ज्ञानी करलनी सेवा। पछ लारती मत हात रे हलावा। का आये कोनी तारे बी ध्यान रे। वा भाई, मोटो किदी दूध परान रे। हा। हो। देखो, जेर हुरदेर माई छ, जेर श्वासेम छ, जेर सपनेम छ, जेर बेटनेम, जेर देखणेम छ, भेन काई। आज लिंबाबाई जे आपण मातोसरी जेर बॅनरे फुटू छ, ओरो नातू बाबू फुपारो, हमारे फुपीरो लाडक्या बेटा, हमार दादी स्वर्गेन आचे ठिकाणेर ऊपर, सेवा भाया सामंत दादा, ओन फर रुपयाजी हमार दादी बणे सारू होटो मेळणू करन ओर सामती 101 रुपया सप्रेम भेट दिनो। सामंत दादा, सेवा भाया, ओरे हातेन यश देणो आणि चांदी सोनेर हात बलान येल करेलार नाही आजी, असे कतराक बंगला देणो। ई सामंत दादान माफी मांगन इशे कार्यक्रमेन सुरुवात करेन लगाऊ। हा। धन्यवाद। ये जे दान चाल रे छ, यूट्यूब चाल रो छ, लोक बक्कळ लोकून आम्ही हाजरीन लाग्या आचा। वा, वा। ये हाजरीन नाम येम लागत जो आपण भजन सांभळाचं का, भजन केरो भाई भेने बोलू छु। हा, वे। आणि आंग स्टेज दुसरेन द्यावलो छु। हा। ए कालेरो हिरेणा आयु केतो तो। बोला। देखरी छु वाट रे, छेई तारो पतो। बोला, बोला। ए दाडो मारो जारो रो तो रे, कालेरो हिरा आयु केतो। देखरी छु वाट रे, छेई तारो पतो। ए दाडो मारो जारो रो तो। आयु केतो तो। देखरी छु वाट रे, छेई तारो पतो। ए दाडो मारो जारो रो। हा, हा, हो। भजन काई केरो छ? कालेरो हीरा आयु केतो तो। वा, वा। देखरी छु वाट रे, छेई तारो पतो। तारो पतो। दाडो मारो जारो रोवतो रे। वा। ए कालेरो हिरेणा आयु केतो तो। देखरी छु वाट तारो छेई तारो पतो। ए दाडो मारो जारो रो। ए सण तेवार हीरा वाट देखू छेना। ए राखी रे बंधेन न्याय केतो मारे खेन। अनुकू हिरेणा र दिनो मन धोको। देखरी छु वाट रे छेई तारो पतो। ए दाडो मारो जारो रो। ए घणे दन हे गई रा गाठ छेनी भेना। एक दन आये सर मार गाठ लेना। मारे हातेरो लोटा पाणी कळ पीतो। देखरी छु वाट रे छेई तारो पतो। ए दन जारो मारो रो तो। आहो। घणे दन हे हिरेरा, घणे दन हे गई रे आपणी गाठ छे जेन। छेनी। एक दन आजो हीरा मुंडेती बोलेन। हा। मार हातेरे लोटा पाणी पियेन रे, मार हातेम काई छेनी रेणा। म सासरवासी छु ढेर। हा। पण एक दन माती बोल जो रे निमित्ते त्यान, हा। करन भजन काई केरतो? हा। कालेरो हिरेणा आयु केतो तो। वा। देखरी छु वाट। छेई तारो पतो। दन मारो जारो रोवतो रे। हा। हॅलो। दाडो मारो जारो रोवतो। शेषेराव चव्हाण, ये भाऊ समती सुद्धा भेन भाईरे घरन जायन छे, भेन सारी दाडो क्या दाडो रोवती घालच। वकील हीरा, मारवाडी हीरा कच, वो लाडली भेने सारू भाई जायन छे करन माऊली महाराज आ भजनेर माई भेन भाईरो संदेश देरोच। ओर सामती आपेन 51 रुपया सप्रेम भेट ऊ दिनो ख्याती सती सामा दादा जगतगुरु सेवा भाया दिये चारी वडीती। धन्यवाद। हमार तुकाराम गोपीनाथ राठोड रेवाळो शेवागड ओर सामती सुद्धा बेन भाई पर प्रेम लागच, असे नक्ताम जाणू लागच। कारण जलम भरो सती याडी सामा दादार आशीर्वादेती व जगद्गुरु सेवा भाया सामक्याडी जेतालाल महाराजेर आशीर्वादेती माऊली महाराजेन वोर सामती 51 रुपया सप्रेम भेट। उदिनो ख्याती सती सामा दादा दिये चारी वडीती। जय सामा दादा, जय सामा दादा, ईशेन सुरुवात। एकालेरो हिरेणा आयु केतो तो। ए जे घरी जुवा डरे जे दारो। ए दाडो मारो जारो रो। ए एकी याडी रे पिदेचा दुधेना। करताणी विरेणा रे आई राखी बांधेना। कसे दारू मन रे दिनो यासो धोको। जे घरी तू वाट रे जे दारो। ए दाडो मारो जारो। आपण एकी याडी दुधेन पिदेचा रे रे ना। आपण एक जाग रमेचा रे रे ना। एक जाग रमेलेचा वीरा। नानक्याती मोठे एक जाग हेचा रे। पुटे पग देना मेलेचा। आणि रे, ये घरेन म दुजो समजी कोनी रे रा। आपण तू काम किदो, म काम किदी रे, तार संसारे सारू काही कमान मेलेचा रे। एकर मगती सारू एकी फुटा फुटा। जायेनी धवना दौलत केत। अनु तारे सारू कथा दिनो वता धोको। वा भाई। ए घरी तू वाट रे, जय तारो पादो। ए दाडो मारो जारो रो। हा। ए इरेणा, हा। तार धन दौलत काई चायनी रे। चायनी म्हणे। मन काई। चेता दिनो बाप आपणो, हा, वो तो सुखरूप छुनी रे मा। हा। तार घरेरो काई चायनी। हा। ए याडी री हातेरी ती जोई भोजाई ना। हा भाई। ए कोनी मांगी भेना कुणासी रवो ना। पद गजना वन गण मर लोठो। वा भाई। आहा। ए दन मारो दारो। आहो, काई क्यो भजन? हा। कि भाई, याडी री हातेरी इरेणा। हा। ए भोजायो। हा। याडी री हातेरी तिजोरी रिदो तमने ना। वा, वा। मन वो मारो हिस्सो चायनी रे, मन बंगला तारो कसो हिस्सो ने रे दा। काई के बा? हा, हा। जत्राई धन दौलत काई हेणू। वा, वा। कती भेने भेने एकांदी किच काय रे? हो। की म्हणे भाई माय हिस्सो चाय। चाय। महानु कोनी जायवा। कोनी। कारण एकी याडी दुधेन पिते, एके बापी याडी कनी मोठे हेचा रे। वा, वा, वा। जत देना के, हा। वत चलेगी वत। चलेगी। हे लगायेच वाट याडी बाप भिया मेना। हा, हाई। हे नाम करताणी दखाळी हूँ तमेना। कोनी लाग दिनी डाग वाजी थाको। ए भाई, जे घरी तू वाट रे, जे तारो पादो। दाडो मारो जारो रोवा। हा, हानू हे जाच। हा। कधी कधी कुये जाच। वा। हे सणे तेवारेन भेन वाट देखच रे, भेन आये सारू वाट देखच, जाये सारू वाट देखच। वा। पण मोबी वीरा, हा। मोबी वीरणा रे, हो। एक दड मारकन आये साणो जाणो, आये साणो। भेनेन कुणसे निमित्त द्यावं वाटाच, ये भाई घणे मिठे दाग दकारेच, कधी कधी वात हानूच। हा। भेनेन आऊ वाटाच, पण भाई भजाई बोलेनी, हा। पण काई करिया काई? 12 महिना माई आऊ वाटाच पामणी। ए। भाई भोजाई बोलेनी आवाच रोवणी। ए बोल बोला। याडी बापेरे पेटेमा बाळाचा होळी, 12 महिना माई आऊ। भाई भोजाई बोलेनी आवाच रोवणी। याडी बापेरे पेटेमा बाळाचा होळी। हा, भजन काई कच? 12 महिना माई आऊ वाटच पामणी। वा। भाई भोजाई बोलेनी आवच रोवणी। आवच रोवणी। भाई भोजाई जर न बोलते रे घरे माई, हा। याडी बाप जर जर छ, हा। वो बेटीन आजी आऊ वाटच रे। हा। भाई भोजाई जर या भेने आव जाती हो, जर कडी झार मुंडा करती हो, हा। ते याडी बापेन इलाज रेनी रे। कारण थकले पायरीन छ, घणो काई दो लोक येतो आयनी। हॅलो। सकाराम महाराज, सकाराम महाराज, आपणे साहित्य लेताणी स्टेजे साम आणो। हा। कारण केरो तुम काई? वा, वा। 12 महिना माई आऊ वाटेच पामणी। भाई भोजाई बोलेनी आवच रोणी। याडी बापेरे पेटे मा बाळा। ए कुणसी निमत कर आऊ वीरा केना। मुंडेती मिठो रे बोलले सभेना। कोनी चाहे रे तारे कनेती करणी, 12 महिना माई। हो, हमने जे देशोधडीन पुचायवाळा हमारे YouTube channel Lakha Banjara, YouTube channel Lakha Banjara Subhash Rathod, हा वा। गंगाखेड। कारण येन शेन जे वेळा देखाचा, जन जन शे जे वेळा देखाचा, जना कोण देखते जाव आणि देखत आणि घंटीन टिंग कर जा, ओरेच रे आपलो समाज आपण मोठो करा रे। हा। इंदुरीकर महाराज केला गो, आपलं कसले आवता त्याला मोठं करा। हा। आपले समाजेर चॅनल तरी, आपले समाजेर चॅनल ऊ आपणे मोठो करो होतो। हा। पण आपण जरा जरा देखाचा, बॅलन्स कंपनीन घालेपेक्षा, हा, बटन दाब देन की लाईक करो, हा, आणि जास्तीत जास्त शेअर करो। हा। कारण ऊ सुद्धा आपणोच, आपण उनुरचा समाजेर हुशार रेता रे। हा। जाते सार लोक काही करली ते, पण आपण जाते सार काही करे, हाई देखा, हाई। देखे। करताळीन, म याडी पच भजन बोले होतो, कारण कार्य याडीरो छ। हा। आज सासू बोडीरो छेनी, आज सप्ताह छेनी। हा। आज याडीरो कार्य छ, वो निमित्ते भजन बोले, वो निमित्ते भजन। बोले। करण केरोच मा ढेर भेने ना 12 महिना माईन, 4 महिना माईन, 2 महिना नाही जरी वावरून वाटतो नु। हा बे। भाई एखादी मुंडेती न बोलतो नु। हा। तर याडी बापेला वाघ केवाळ। मारो हमार वाघेरो काई चालरो, जन जन भजनेन जावाचा। जन हमार तांडे मारी खबर विचाराच भेने एवढी हमारी। हमार वाघेरो काई चालरो। हा। ये काय वाघ छ काय? पण वाघेरो दर्जा देवाळ, हा। वकिलेर दर्जा देवाळ, ही भेन छ रे, भेन। भेन छ। वो भेनेर इज्जत करा। वा वा। तो आजी याडी बापे रुपयेपेक्षा ज्यादा वो आशीर्वाद देवाळी छ। वा वा। वो आशीर्वाद लेताणी कार्यक्रम सुरुवात करा, सुरुवात। हे याडी याडी केताणी रोहरीचा भेटी। हे भाई भोजाई न जान पुचारी छा। याडी कत गी जय। कुणासे मळाय मा बेटी। याडी याडी केताणी बेटी रोवरीचा। ए भाई भोजाई न जान पुचारीचा। याडी कत गी जय। अरे भाई। ए कुणासे मळाय मा बेटी। हो। येन कच रे वैजनाथ। येन कच देख सोर अन येन कच भजन। हा। हा? हा। येन जको, हा बे। भुके तरसे जरी रे, चार तार भजन जरी याद होच रे। हा। पण फुटा फुटीम काय छे, लुटा लुटीम काय छे रे। हा। करण केरो भजन एक बोल्यावर भजन हो जाय का? हा। याडी याडी केन रोवरी, बेटी रोवरीच। बेटी रोवरीच। भाई भोजाईन जान पुचरीच। वा वा। याडी कत गी छ रे। हा। कुणासे झुलरेम बेटी, कुणासे झुलरेम? बेटी। याडी बिना झुलरन दगावचा सुनो। अनुकु काही बाबू करना गोउनो। अनुके ताणीन उतो बेनारो हरीचा। ए भाई भोजाई न जाना पुचारीचा। कत गी जय। अरे ए कुणासे झुलारे माता बेटीचा। आहो। ए भाई, ए भाई, हो। हा। याडी बोले, एक भाई, भाई भजन बोलू थांबू छु मा। हा। कारण संयोजक काय म्हणून समजा अजून याचं। हा बे। कारण केवळ काय मत करो वैजनाथ। हा। साथ मत छोडो, जिव्हाळा मत तोडो। ए, बोला। भाई भाई रे एकी रे काढो रे। हा, हा, हा। साथ मत छोडो, जिव्हाळा मत तोडो। ए भाई, भाई भाई रे एकी रे काढो रे। ए साथ मत छोडो, जिव्हाळा मत तोडो। भाई भाई रे एकी रे काढो। ए साथ मत छोडो। बळ घणो मंडगट केळे। वा, वा। हे लारी जाय वेळ भिया पुन्हा कोनी मळे। बोल, बोल। आज मत काढो, तेन मत जोडो। हा भाई। भाई, भाई रे, हे गिरा काढो रे ता। साथ मत छोडो, जिव्हाळा मत तोडो। भाई, भाई रे, हे गिरा काढो रे ता। ए, दिटे काई भाई, दिटे काई रावणेरी हेगी कसी गती। वा, वा। हा, हाई। वा, वा। राम ए रावणे कंती बिभीषण फूट गोर होती। कसो काई घडो तेन मत तोडो। हा भाई। भाई, भाई रे, हे गिरा काढो रे ता। साथ मत छोडो, जिव्हाळा मत तोडो। भाई, भाई रे, हे गिरा काढो रे ता। हो। काई कर रे? माणिक महाराज। हा। भेनो काई कर दे? का? हा। साथ मत छोडो, संगत मत तोडो रे। संगत मत तोडो रे। भाई, भाई, एकी रकाडो रे। केरी हाते बले जान घर मत फोडो रे। हा, हा। ए फुटेनी घर फोडेवाळ जर। ए दुसरेरे हाते माई लांगर भर। बोला, बोला। वन मत काढो, बन मत तोडो। वा भाई। सखाराम महाराज। ताबडतोब डीजे समाव। साथ मत छोडो, संगत मत तोडो। भाई, भाई रे, हे सखाराम महाराज, कवरगाव। हो। मासी घर फुटत काय? मासी मार मासी बेटी जात घर फुटेनी मुरली में। हाव। घर फुटेनी, पण घर दुसर फोडच। हाव। मिठे धाक चालच मासी घर ढेर। हाव। हाव। कुणक सासू बोडी जमेनी। जमच। हा? जमच। सासू बोडी दोय जणी एक जाग खावच। हा, पण शेजारी आतानी लुडी लगावच। हा। वा, वा, वा। शेजारी जरा जरा सावध राहा। हा बे। कोई छे भावकी लुडी घालावच आणि घर फोडावच। हा बा। सासू बोडी काय म्हणून एंडी एकीच काय? भावकी सावध काय संसार वाटला जो। हा। पण आपण जावाच आणि आपणो खर्रोपणो जो दुसरे शेजारी केदाच। हा बे। पण एक वात सांभळच वो। हा। आणि सात आठ लगाडन दच। हा। पण बोडी अंग तो दुसरे घरी रीच ढेर। वो मरचा लगान देना की तो जसो जसो पाणी जान वसो होटो आवच, हा। वसो भांडा पेलो करतो कडावच। हा, हा। हानू समजर कोईतरी गाठ पड गया। हा। एंडे ते डोबरा खेतारी भेटते खेतारी मांग। हा बे। आपण मिठी मार लिदे, हा। आणि घर फोड लिदे। हा। वतराज का फुटोच। भाई भाई री दुश्मनी हुई। ए कुंवारे लढे कोनी वो भाई भाई। कुण हानू काढो तेन मत दो। हा भाई, भाई, भाई रे, हे गिरा काढो रे ता। हे साथ मत छोडो, संगत मत तोडो। हा, हा, भजन्या रे, हे गिरा काढो रे ता। हा, तमनेन किक शिकारीचा तेज हुबरताणी। हा, पण हम से नंगा सखाराम महाराज कती जर हेणो तो ताबडतोब स्टेजे सामा बाबू फुफा बलारोच। हाव। हम तमनेन शिकारेचा। हावे। भजन्या भजन्यारी रच काई एकी। ए गुरु प्रेम देगो तन हावुर लेखी। बोल, बोल। एक मत तोडो, बंधन मत तोडो। भजन्या रे एकी रे काढो रे। साथ मत छोडो, संगत मत तोडो। वा भाई, भजन्या रे एकी काढो रे। ए, कसो काई ज्ञान शिकावा आता यान। कसो कुण वाग रोज भिया घर जान। हनुमत काढो वचन मत दो। वा भाई। भाई, भाई रे। एकी रे काढो रे। ए साथ मत छोडो, संगत मत तोडो। हा भाई। भाई, भाई रे, एकी रे काढो रे। हा, हा यात्राच कोनी रे। हा वा। भाई भाईन केरेचा। हा वे। पण आपण सदरे वागरेच काय है रे काय? भजन बोलेवाळा घणे हे गेचे। हा, हा। बोले वस कुण वागेच रे। ए बोला ए। ज्ञान केवळ घणे घेच। आता बोले वस कुण वागेच रे। ज्ञान केवळ घणे घेच। आता बोले वस कुण वागेच रे। हा। घटी टाचा जू टोचन बोलाचा हम तमने। हाव, हाव। घटी टाचा जू। हाव। असो खणखणीत बोलाचा। शाबास। आता स्टेजेर ऊपर बोलाचा। हाव। ए काहो मत भिया तम तंबाखून पुडी। आई। वधी बिगड जाय के रे समाजेर पिढी। हा, बोला, बोला। अनु वत वस कुण चाले छे। ज्ञान केवळ घणे घेचे। हो, हम तमने शिकाया। काई? तंबाखू मत खाओ, पुडी मत खाओ, गुटखा मत खाओ। हा वा। पण हम काय केरेचा, हम कराचा। हमच खावाचा अंगाडी। भेळ ताणी खारे तमाकू पुडी रे। हा वा। सदरी चाय केरे पिढी। हा वा। ए भजन्या खावाचा नी बिडी नन पुडी। ए काई शिकल अकल घाले वाळ तमने याडी। हानु गवाई तो कुण देरो छे। ज्ञान केवळ घणे घेचे। ए छोड दोनी ज्ञानी तम कुचरेर धंदा। ए भरायेनी पेट भिया कोरताणी बांधा। हानु बोलताणी गवाई देरो छे। ज्ञान केवळ घणे घेचे। हो, हम आत्य। ए, बांधो करो मत रे। हा। वो बांधो करे काई है नी रे। हा। पण ये कुचर धंदा हमारे। हा। छोड दानी रे कुचर धंदा। हा। भरायनी पेट कोरताणी बांधा। हा। बांधा कोरेत पेट भरायनी। हा। ए मेहनत कर कामेन आवच। हा। आयते खाऊन कुण बलावाच कुण? बलावे। आली गेली फरच आणि गाम गोट जाना। हे दुसरेन शिकावच आता आणि ज्ञान। स्वतः घराती ठालो जावच। ज्ञान केवळ घणे घेचे। हो, हम लोकून केवाळचा। हम काय केचा? हा। ए, मेहनत करीची आहे। याडी बापेन सुधो सांभाळीची आहे। शाबास। मारी महाराज काय केले? याडी बापेन सुधो सांभाळीची आहे। वा। हम लोकून केरेचा। आणि हम लोकून केरेचा। हम लोकून सीख देरेचा। हा बे। खेतेम काम मेहनत करीची आहे, हम लोकून केरेचा। हा। आणि हम गामेन फररेचा। हा। हा। हमार खेतेम जन जन जान देखाचा। हा बे। हमार खेतेम लोक जान देखाचा। हा। हॅलो। जन हमार खेतेम लांबडी कडेन छातीन रच। चालो, वैजनाथ दी भजन बोल। आणि हम लोकून ज्ञान शिकावाचा। वैजनाथ। ज्ञान करताना केरोच मा। ज्ञान बोलेवाळ घणे हे घेचे, आता बोला। बोलेवाळ घणे हे घेचे। हो, हो। थांबेरच। म मार पुरती आज सेवा थांब्यालो छु। शाबास। कारण हमार संयोजक सुचाये छु, हमार हॅलो। चालो। नगर वदान सीन कोई। वैजनाथ। तो आप जो संयोजक सुचाये जो कार्यक्रम ह्यालोच, कारण मार पुरता मुझ बोलो जगद्गुरु सेवालाल महाराज।